मणि ल उलगही तहन अंजोर होही। बड़े बड़े मणिहार सांप। इति देख ना वो सांप निकले हे, अंते ल देखथस। बड़े बड़े सांप। अब मणि ल उलग दिन, अब एक दू ठन थोरे, वो तो एक भांवर मणिहार सांप गा। अब मणि ल उलग दिन, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे। देख ना भइया, कथे, तोर ऊपर झपाए बर मरत हन, दिखतिस ते, जादा अंजोर में नी दिखे, त तो एक्सीडेंट होथे। ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। अंधियार में मरिन धुन अंजोर में कथव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ काय? अंजोर में मरिन धुन अंधियार में, अंजोर में मरिन ना, त ये प्रकाश घलो के नेत्र सहि जाय, ततकी प्रकाश ठीक हे भइया। कइसे करबो निहार? कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मणि ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, तहन काम बन जाही। देवनाथ डड़सेना परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण 150। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक घांव वो उलगही त एक घांव लीलही, आरी पारी करो किहिस गा, ए उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग होथे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। झालर लाइट, शंकर जी के शादी में सांप के झालर, मणि के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नी जलत, रुई कथे उड़ गे हे, कहात रथे। वो मणि नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही गा, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव सरवानी में किहिस। तुंहर गांव हे नी बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नान, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाए बर धर रथों आजकल, काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ए दे, ए दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत, ओ डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहात, अइसे अइसे ओ चढ़ाथे नी। डफड़िया ह, जब भे दिही, तब भे खाहूं, कहिके ओ कहात। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा, यहाँ पर निशान ल बांध देबे वो। मोला त कष्टुटी हो हे भइया, के कले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही वो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ आन।" त वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया ल एक चमेटा दे दे, बकला उदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही यार, पिरात हे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे ओ निशान। अउ मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे ओ निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, तो कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे। ते गोला सियन हे, ए गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी ल लानिन गा। शिव जी कथे, "ये काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया नी चुपरो में।" अई तो ये तो नेंगहा हे महाराज, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, खिस्सा खतम करई, रात भर चुपराए लागथे तेहा। शिव जी कथे, "रात भर चुप रहू?" कथे, "हव।" ते एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस ओ। चिता के राख, हमन मर जथे तेल छुआ मानथन। कइसे? कोनो मर जथे तेल देखना पसंद, खुसर ओ डहर। लाना तेल देखबे या एक दिन तो तहूँ मरबे अउ कोनो नइ देखही त। सबो झन ला देखे चल लागथे का? अंतिम यात्रा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गे तेकर का छुआ जी? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व मिल गे, अउ तत्व मिल के माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? शिव जी बतात हे, जेकर करम बिगड़ गे तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जियत जियत जेकर करम बिगड़ गे, ओकरे नाम छुआ हे ददा। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस वरस करथे? बकरा हा कथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो। न तो नहाय नहीं, न तो एक दिन ते बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी हे। दुखई बरस नी करतिस या बदबू करत हे। एक दिन हमन बरस नी करन ते बदबू आ जाथे। हई? बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हस त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलथस। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, मछली, ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाय ते थूके बर जाबे तरिया म काली। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा नायडू गा बरहा। सूरा, हाँ? ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक धुले रे सरवानी के एरिया के। मनमाने घूमथे, जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी ल छुआ माने के शंकर जी बतात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता के राख ल लानो, अउ चिता के राख ल तेल हरदी शंकर जी के चढ़ाय लग गे ददा। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़े लगिस। माता मन अछरा दे जियत। हव, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहिके, ये दे, मान लो ये शंकर जी ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, ये ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना म नाम नहीं हे का। उहाँ त कई झन के रहा। अब मैं कथा पढ़इया हूँ, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 जम जथे अउ देबे ते उपरहा हे, अउ का तमाशा थोरे। सगा आथे तेला लुगरा देथा, हैं? कपड़ा लत्ता देथा, तो देवता तोर घर में आए, बिदा नहीं करबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे लक्ष्मी बिना वो देवता झलोक प्रसन्न नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नहीं करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नहीं, है नी? हाँ, मंगल हमर डहर अंते तंते जंगल डहर, अंते तंते गवाई। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कैसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में, या। तब भुइयां म गिरत हे त नहीं बनत हो, तेंदू हो। अंते तंते गाय के नहीं होय। कैसे? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू म 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जनम, विवाह, मरन। छट्ठी म मउहा मत पी, लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुहूँ ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। त मरनी हरनी म नी छोड़े अजरहा मन। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नी रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना में कैसा हम आएगा वो कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो के लाई। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नशा से मुक्ति पाना है। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो नहाइन खोरइन, अउ पर्रा में शंकर जी ल बइठार दिन, चद्दा ल तोप दिन गा। डेढ़िन सुवासिन मन कथे, "आव न या नचाबो।" कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन झुलना झुलाथे, तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले नइ आवय भी, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। अइसे करके, अइसे कोचक दे बाबू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे लौठी धराए रथे नी। शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा। हाँ। अउ भभूत ल चुपरिस, अउ भभूत ल चुपर के बागंबर बड़े जान पहिरे हे, अउ में बड़े जान सांप ल लपेट दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दोकहा कहात हो। सांप के बेल्ट बना हे, घुटवा म सांप, गला म सांप, है नी, दूध के चंदा, जटा म गंगा, अउ मउर बनाई ते का के, जटा मुकुट अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पार छोले ल जाबे, तब वो निकलथे, सोन चांदी ल जादा चमकथे वो। अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, त अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ देम। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ देम हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो त अइसे वाला मउर बांधना, अइसे। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अइसे वाला मउर अइसे, हाँ? पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर गा। पहिली गाना में तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। हाँ, अउ आजकल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, ये गाना हे। इही तो सब तमाशा होथे, अउ का हे? सब भागत उड़त हे। जइसे सुनबे तइसे मन बदलही। हाँ, एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागथे। अब ठंडा म जा लागत दोकहा, कइसे लागे? अरे साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, त अतका मोला जनरल नॉलेज नहीं होही गा? अउ पूछथे ओला, फूलमती तोल कइसे, जाड़ लागत हे ओला, तमाशा मत करथे। फूलमती तोल कइसे लागत, ठंडा लागत हे बिचारी ला, त तो साल स्वेटर ओढ़े हे। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टक टक करही। पहिली गाना राम बर रहा, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पहिली पति बर घलो गाय ना, ते भगवान ऊपर समर्पण रहय गा, एकरे सेती भगवान जल्दी दया करे। आजकल हमन काम बर गाना गात हन। पहिली गाना हे नी, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही, सबो झन गाव। अउ जे ताली नहीं बजते ते जान डार, एकर घर वाला सन नहीं पटे एकर कहीं। अगल बगल देखो, ये पति के गाना हे। अब जे नारी नहीं गही नहीं समझ जे एकर सन नहीं पटत हे यार, ठसत नहीं हे। अगल बगल देखो, अउ जे मन नहीं बजही तेल खड़े करो, मैं जहूँ ओकर घर मनाए बुझाए बर। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। नहीं बजही तेल देखो अगल बगल ला कहा। हाँ, बतइहा ये धार, हमर धार। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज तैयारी करे लग गे। सांप के मउर बांधे हे ददा, ओतकी जुवार देवता मन सब आत हे बराती, अपन अपन वाहन सजा के बरात पहुंचे। जगमात हे बरात जाबो शिव जी के कहिके। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी राख ल चुपरे लग गे। शिव जी सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल के सब दूल्हा मन ला देखबे ना, वो 17 घांव शेविंग करवाही हो। बराती लेगे रथे, अउ ऊंचे अउ रोखबे तब बरघाही कही। कइसे? शिव जी भभूत चुपरे हे, देवता मन आके देखिन कथे या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अउ जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर पहिरे हन, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी ल कथे, देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सही दिखत हे। विष्णु जी देखिस कथे, ओ जकहा बूता हे ना, छोड़ो, तुमन बने पहिरे होते, अलग रहो जी कहि दिस। अउ अलग रहो कहिते शंकर जी सुंदरी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो कि हमन लइक ला हम बलाबो। तब तो ओ भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। जतका भूत परेत हे, सब ले नेवता मिल गे ददा। अजी कउमुखहीन विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। कउमुखहीन विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया रामा। जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता दे लग गे। काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूंच मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुर टेटकू, ते कोनो मोट डांड़, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटारिस होही वा। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला के काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टड़नांग टिड़िनिंग अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला के काठा बनाए। टड़नांग टिड़िनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस। फूट जाही त नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चें-कों रे-कों रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो तिहिंचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे किहिस वा। चलो, तब तो भूत परेत मन पहुंचे लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिरगा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। चले लगे भूत मन, आके देखिन भूत मन कहे लगे शिव जी ल, भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किहिस वा। प्रेतराज, शंकर जी भूत प्रेत के राजा हे। कहे लगे, चलो। ओतका ल देख डारिस विष्णु जी गा। विष्णु जी कथे, या, यहू मन जही जी बरात। ओ भूत मन ला देख के विष्णु जी कहे लगे, यहू मन जही जी बरात? कथे, हव महाराज, अब बलाए थे। अरे ये मन जही त तुंहर तहलका मच जही। कइसे? कहाँ कुहाँ कथे, काकर मान सम्मान करे? एक काम कर नारद, कथे, काय महाराज? शिव जी ल जा अउ कहि देबे, भले नेवता म नेवत डारे हे त नेवत डारे, लेकिन बरात एमन नइ लेगन कहि कहाथे कबे, जा। नारद दोनों डहर के सटका हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी पहुंच गे शिव जी करा, हर हर महादेव। आव, आव नारद आव, कइसे आत हो? कथे, एक निवेदन हे महाराज, विष्णु जी भेजे हे मोला। कइसे? भले भूत परेत मन ल नेवता बला के नान डारे हस, बला डारे हस, लेकिन बरात एमन ल नी लेगन कहाथे गा, किहिस गा। शंकर जी कथे, अरे तुमन जइसे नेवता म आव तइसे यहू मन नेवता म आय, अतिथि देवता के बरोबर हे। अउ एमन ल मैं बला डारे हंव, अब बरात नी जाय कथस तब कइसे बनही? उसने विष्णु जी के आडर हे महाराज, एमन ल नी लेगन कहाथे, देवता मन जाबो कहाथे बरात। भूत परेत मन रोए लग गे, मालिक, जब हमन ल लेगना च नी रहिस ते काबर बलाय, हमन मसानते गड्ढा म सुते रहिते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ल देख के हमर तिरस्कार होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे शिव जी कथे, ए नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी हे, तइसने मोर बर यहू मन सम्मानी हे भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ल साथ में लेगहूं। कथे विष्णु जी उसने कहे, महाराज नी लेगन कहे। त एक काम कर न यार, कइसे? ए शादी च ल cancel कर दे, तमाशा खतम कर। शादी च ल cancel कर दे, अउ दूल्हा च नी जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही? खतम कर तमाशा ल। जब मतभेद हे तब शादी करे से का मतलब हे? एक तो मैं शादी नी करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के कर्जा करके वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करेव। अब मैं नेवतहा नेवते हंव तेला नी लेगों कथो, तेकर ले मैं नी जांव बरात, शादी ल cancel कर। वो दुल्ही अब्बड़ सुंदर होही त ओकर ले सुंदर छोकरा खोज डारहूं, जाव। देवता मन हाथ जोड़िन गा, ए बबा, ये बनत काम ह बिगड़त हे यार, ये नी जाही त शादी नी होय, शादी नी होय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, वो नी मरही त हमन ल दुचरही। कइसे करबो? फेर आगे नारद ह, कइसे? वो तो शादी ल cancel कर दो कथे गा। कोन ह जी? शंकर जी ह। काबर? वो तो जहूं ते उंकरेच मन सन जहूं कथे बराती। अइसे कि शिव जी शादी ल cancel कर दो कहाथे, विष्णु जी ल कथे देवता मन कइसनो करके बना महाराज, नी त मार के मारे हमर फोकला छांट दिही। हे नी, ओकरे शादी होही, ओकरे लइका ही ते ओला मारही, ओकर मरइया च नी हे त हमन ला मारही वो। विष्णु जी कथे, ले ठीक हे, वहू मन जही, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो, हमन अघवा के जाबो, ओमन पाछू आही कहिके बता देबे जा शंकर जी ला। फेर आगे नारद हा, हर हर महादेव। भूत मन देखे, ए फेर आगे यार, ए लिट्टी वाला हा, ए आथे अउ काम ला बिगाड़थे। फेर काबर आय, सुनो त रे कहात भूत परेत मन। फेर नारद अइस, हर हर महादेव। कइसे आगे जी? लेगबो कहाथे महाराज कि भूत मन के जीव म सांस आगे। हाँ, लेगबो कहात कहात बइहा कहात भूत मन, लेगबो कहाथे बराती, लेकिन, लेकिन किहिस तहन फेर सट ले होगे गा। कइसे लेकिन कथस नारद? नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, ए मन ह पाछू आहू, तब मतभेद तो होइच गे का? एके संघरा जाबो कती ते बात अलग हे। देवता मन हमन अघवा के जाबो, अब ये भूत परेत मन पाछू म रही। शिव जी समझ गे, तेकर ले एक काम करो नारद, कइसे? तुमन जम्मो देवता मन अघवा के जाहू, अउ उहाँ रसगुल्ला खात रहू, जाओ। अउ ते ह कथे, मैं इंकरे मन सन आहूं किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। मैं इंकरे मन सन आहूं, अइसे कहि दिस गा, नारद फेर जाग कथे। वो तो गड़बड़ होथे गा। कइसे? वो तो देवता मन अघवा जाहू, उहाँ नाश्ता करत रहू कथे। अउ शंकर जी हे कथे, मैं तो उंकरे मन सन आहूँ कथे। अरे काकरो सन होय जही तो, तब बरात कामे जही शंकर जी हे? कथे नादिया बइला म, त वो तो रेंगत ले पोहा जही भइया। ए नारद, एक काम कर, कइसे? ते जा ना, शंकर जी ल कबे कइसे, मोर गड़ूर में बइठी। अब मोर गड़ूर में बइठी त वो भूत मन सन थोरे रही, वो तो गड़ूर रही। अउ अघवा के दूल्हा चल दी। अइसे कहिके दिमाग लगा हे विष्णु। नारद जी ल फेर भेजिस, जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठी कहे। फेर आगे नारद हा, हर हर महा, फेर आगे जी। कथे नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज, कइसे? अब ते दूल्हा बनबे गा। अब दूल्हा बनबे ता कइसे? गड़ूर में बइठबे। काकर? विष्णु जी गड़ूर में, दूल्हा ते हा। अउ वो सब देवता बरात जात त गड़ूर में बइठ के जाबे। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाए बर दूसरा किराया करत हे, अइसे कहिके नंदी रोत रहा, तेला शंकर जी कथे, चुप रह, मैं कहे हंव का जाहूं कहिके, वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रहा। नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, चुप रहे रहा, चुप हो गे। का कहे नारद? कथे, गड़ूर में बइठ के जाबे महाराज। तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे। हैं? अब मोर कर सांप डेड़ू वाला में हे। हाथ घुटवा म सांप, गला म सांप, घुटवा म सांप। ये बागंबर कसा हे, ते सांप में कसा हे। अउ गड़ूर रही ते सांप भाग जाही, त बागंबर ल ते संभालबे। तमाशा गोठियाथस। कइसे? ये बागंबर में कहीं किलिप फिलिप वहाँ नाड़ा वाड़ा थोड़े लगे हे ददा, वो सांप में बंधा हे। अब वो गड़ूर रही त सांप अपन प्राण ला देखही धुन मोर बागंबर ला देखही, बता। कइसे? नी जमे, वो गड़ूर में तुमन बइठो, जाओ। त ते कामे जाबे कथे, हम नांदिया बइला म जाबो जी की। वो आधा सांस लेत रहे, ते पूरा सांस ले लगी नंदी। हाँ, जम गे ददा कही। त गा, ओतका दिन ले नंदी सेवा करे हे, अउ असली के दिन में वो नी बइठी तब गड़बड़ नी होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मैं नंदीच में जहूं भइया, वो गड़ूर वड़ूर में अपन अपन वाहन में तुमन जाव बरात। ए दे। अब देवता मन तैयार होए लगे ओती, एती भूत परेत मन ल जोशिया गे गा, ये देवता हमन ल कमजोर समझथे रे, अच्छा बाजा बजा रहूं कर बाजा दब जाए का। हाँ, ये मन मृदंग वाला हे, त गा, तन न न न न। मृदंग बजात हे मन, देवता धामी मन, हाँ, घितिन्ना ना, घितिन्ना कहात हे मन। अब ये तो हाड़ा वाला हे, कहाँ के ना घितिन्ना? इंकर शुरू होइस बाजा, उंकर बाजा ल दबाव रे। हे नी, टेंशन नी होगे गा? देवता अउ भूत में, उहिच मन बने बजाथन कथे, हमू मन बजाबो उनकी। त गा, भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो। भूत मन बजात हे त तहू मन ह नी बजाव, मइनसे मन ह। शंकर जी के बरात जाना हे, सब ल बजाना हे, ताली बजा के, हे नी? हाथ ऊपर कथू, वो सेल्फी ले हो ते मन, उहाँ खोली म जाल कइसे जाने हो? भुला जाही कई झन कबे, ये कंप्यूटर हे, मैं देखथों तेल नी भुला मैं। सब ल ताली बजाना हे जोरदार। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ताड़नांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, टेकू, रेक, रेक कही। अउ रेतिन हाड़ल गा, एमन बजात रहे देवता मन। ता दिन इन्ना, ना दिन, कहाँ ता दिन इन्ना हो? वो तो रेते वाला ए। भोला के बराती हो, ताड़नांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रे, वो जोर से ठेसे अउ फूट जाही त अउ नान लेबो कहे। हे नी? अउ मृदंग फूट जाही त, वो तो 3 दिन बिना नी छवाए। अउ ये हाड़ा उद्दे फूटी, उद्दे नानबो। हे नी? बाजा ल दबा दिन गा, देवता मन कथे, वो तो नी चलत भइया हमार। त गा, उहाँ बड़े-बड़े संगीतकार रहय, तिकर मन के बाजा नी चलिस ददा। उहाँ तो भोला के बराती हो, टाड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, तीन चार घांव ठेंस दे जा। ओला ताल से का मतलब हे? बिगड़े त बने। हे नी, अनुराग मत बिगड़े बबा, राग भले बिगड़ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भूत परेत मन ला राग से मतलब नहीं हे ना, वो मन ला भगवान के अनुराग से मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला स्वर वर से कोई मतलब नहीं हे, ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना है, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। स्वर है, ना सरगम है, ना लय ना तराना है, भगवान में दो फूल चढ़ाना है, हनुमान तुम्हारे चरणों में। स्वर बने त मत बने, गाना सबो ल चाहिए, है नी? ना स्वर है, ना सरगम है, ना लय ना तराना है, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। महाराज, हमन ल गाय वाय ल नी आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेंको रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नी। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना, ना, धितिन ना, कहाँ का ना, धितिन ना, नहीं चलने वाला। अरे अनुराग कर, राग के कोई महत्व नहीं है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव हे, ओकर ले बड़े अउ भाव नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। जतका गलती हे ते सब ला क्षमा कर दे महाराज, मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं हे दाई ददा। हाँ, इही सबले बड़े तपस्या हे शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भूत मन शरणागति होगे, देवता मन, हमन देवता अन कहात, अउ भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव, अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ल देखे बर जांव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ल देखे बर जांव। आज ससुरार जात हूं, त ससुरार ल नी देखों, हम हमर घर दुआर ल देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देत हे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको, हव, धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर, है नी, चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठिस ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जांव त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नी देखों, मैं अपन घर दुआर ल देखहूं, है नी? हम अपन घर दुआर ल देखत जाबो, ओ मन हमला देखे जी, हम ह नी देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।